अथ ब्रह्मयज्ञः
ॐ वेदं च सत्यं चाहेद्धात्तपसद्गराय ततोराग्रराय ततपः समग्राय नमः समग्राय संवत्सराय अहोरात्राणि विदरभ्यस्तस्य विदतो वसे सोऽह्याचन्द्रमसा धाता यथा पूर्वमकल्पयत दिवं जगदवञ्चान्तरिक्षमतो स्वः ॐ सन्नो देवेरभिष्टया आपा भवन्तु पेतये संयोरहस्तवन्तु नः ॐ प्राचीनग्निरधिपतिरसितो रक्षितानित्यानि सवः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितेभ्यो नम ईशभ्यो नम एभ्यो अस्तु अस्मान् दृष्टियं वयं तस्मस्तं भूतं दक्षिणारगन्धोधिपतिस्थिरश्चिराजेरक्षर पितर ईशवः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितेभ्यो नम ईशभ्यो नम एभ्यो अस्तु अस्मान् दृष्टियं वयं तस्मस्तं भूतं दद्मः प्रत्यचेरिग्वरुणाधिपते प्रिराको रक्षित नमि समः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितेभ्यो नम ईशभ्यो नम एभ्यो अस्तु अस्मान् दृष्टियं वयं तस्मस्तं भूतं दद्मः उदेचेरिक्सोमाधिपते स्वजारक्षिता सनिधिसवः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितेभ्यो नम ईशभ्यो नम एभ्यो अस्तु अस्मान् दृष्टियं वयं तस्मस्तं भूतं दद्मः ध्रुवादिग्विष्णुरधिपते कल्पासग्रेव रक्षितां वेणुरैसवः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितेभ्यो नम ईशभ्यो नम एभ्यो अस्तु अस्मान् दृष्टियं वयं तस्मस्तं भूतं दद्मः ऊर्ध्वादिग्बृहस्पतिरधिपते शुक्रो रक्षिता वर्षमि समः तेभ्यो नमोऽधिपतिभ्यो नमो रक्षितेभ्यो नम ईशभ्यो नम एभ्यो अस्तु अस्मान् दृष्टियं वयं तस्मस्तं भूतं दद्मः अद्वयं तमसस्वयस्वः पश्यन्त उत्तरम् देवं देवत्वा सूर्यमगन्मज्योतिरुत्तमम् पुरत्यञ्जातवेदसं देवं वहन्ति केतवः द्विसेवस्वायसूयम् चित्तं देवानामुदगादनेकं चक्षुर्मित्रस्य वरुणस्याग्नेः अप्राप्यावाप्यते अन्तरिक्षगम्
सूर्यात्मा जगतस्तस्तुतश्च स्वाहा चक्षुर्देवहितं पुरस्तात् शुक्रमुच्चरत पश्येमसरदः शतं जीवे मसरदः शतं श्रेया मशरदः शतं बभ्रव मसरदः शतमदेन श्यामशरदः शतं भूयाश्च सरदः सदा
नान्यज्ञेन समेधया स्वाहा इदमग्ने जातवेदस इदन्नाम
स्वाहा नमग्निवाय वायव्या प्राणपाणव्यानव्या यन्नमः आपज्योतिर्रसंदनं ब्रह्मभुवनस्परं स्वाहा यम्मेहं देवगणविदश्चोपासते विश्वानिरासवितानि परासुरा यद्भक्तन्तन्नवासुरा स्वाहा अग्नेयसुरधाराय अस्मान् विश्वानि देवो युगानि विद्वान् ययोक्तस्मज्जुहोरानमेन भवेष्ठान्तर्नव उक्तं विधेम स्वाहा भवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा भवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा सर्वं वै पूर्णं स्वाहा सर्वं वै पूर्णं स्वाहा सर्वं वै पूर्णं स्वाहा ॐ तनवाग्ने से तन्मन्नपाहे ॐ आयुराग्ने से आयुर्मरोहे ॐ वाचराग्ने से वाचमरोहे ॐ अग्नेयन्न तन्नहोरन्तन्नाप्रिणः ॐ मयि मेघं मयि पुरं मयि अग्निस्तोरोहातो ॐ मयि मेघं मयि पुरं मयि सूर्योऽभ्यासोरहातो ॐ मयि मेघं मयि पुरं मयि इन्द्रियमिन्द्रियं दधातो ॐ यत्ते अग्निरस्तेनाहन्तो यस्तु भूयासम् ॐ यत्ते अग्निवाजस्तेनाहं वरदस्तु भूयासम् ॐ यत्ते अग्निरवस्तेनाहं तपस्तु भूयासम् ॐ यत्ते अग्निरवस्तेनाहं नरस्तु भूयासम्
Remember